पवन सिंह एगो पोस्टर आई रहे ना चदरिए में, ओकर फाइनली आज ट्रीजर भी छोड़ देवल गइल बा। माने पावर स्टार पवन सिंह के बहुत जल्दीबाजी बा। काल पोस्टर आइल, आज टीजर आइल। अब वीडियो कब आई तू लोग बताई, वीडियो के साथ बना रहा। पिछले वीडियो में तू लोग बता दिले बनी, अगर तू लोग पूरा ना देख ले तो ये वाला वीडियो का पूरा देख लिया, जानकारी पूरा का पूरा मिल जाए तू लोग के। तो छोटा सा वीडियो पूरा का पूरा देखे जरूरी बा। अगर चैनल पर नया होगा तो सब्सक्राइब करियो, अगर फेसबुक पर देखो तो फॉलो जरूर कर लिया। तो चलो बतावत हैं, जैसे कि पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह का आवाज में गाना आ रहा बा चौधरी में। पोस्टर तू लोग देख रहा बड़ा पावर स्टार पवन सिंह के ही। और तू लोग बता देवल चाहतानी काल मतलब कि आज बाटे 4 तारीख, 5 तारीख के 6:30 पर तू लोग पूरा वीडियो देखे के मिल जाई। पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह का जो आवाज में गाना आ रहा बा, जो ना ट्रीजर तू लोग देख सकत पीछे, तो कि छोटा छोटा वीडियो तू लोग चला देता नहीं, ताकि तू लोग एक देख के मालूम कर सकता, थोड़ा सा दिमाग लगा सकता तू लोग कि वीडियो कैसन हो सकेला, जो कि पूरा वीडियो जब आई तब वो कैसन आ सकेला। तो लेकिन एक चीज़ तू लोग बतावत है, पावर स्टार पवन सिंह के ट्रेजर को देखल चाहता रहा ना तू लोग, तो एक काम करो, डिस्क्रिप्शन में लिंक दे लें, जाके वहाँ पर टच करके और वहाँ पर जाकर पूरा वीडियो को देख सकता रहा। ना तो यूट्यूब पर जाके वहाँ पर सर्च करो DRS रिकॉर्ड से वो गाना आ रहा बा। तो तू लोग बतावत तानी पावर स्टार पवन सिंह शिवानी सिंह के जोड़ी बहुत ही ज़बरदस्त होकेला, बहुत ही तबाही तो हल्का मचावेला। लेकिन एक चीज़ तू लोग बताए थे पिछला वीडियो में, तू लोग ना बतैले रही, ये गाना पुराना है, मतलब पहले के शूट कल रहे गाना आज ओकरा के रिलीज कल जाता। तो तू लोग भरपूर प्यार आशीर्वाद दी है पावर स्टार पवन सिंह के। हमारे चैनल पर भी तू लोग अपना प्यार आशीर्वाद बनावे रख, काहे से कि तू लोग खातिर हम वीडियो के शूट करेला, तू लोग खातिर वीडियो हम चढ़ाईला, तू लोग खातिर वीडियो हम बनाईला, अपन टाइम निकालेला बस तू लोग खातिर। तो अपन प्यार बिल्कुल ही देवल मत भूलिए लोग। अब पावर स्टार पवन सिंह के गाना तू लोग कैसन लग रहा बा कमेंट बॉक्स में जरूर बता दिया। ट्रीजर के तो देख के हमरा लागल है कि पावर स्टार पवन सिंह के गाना बहुत ही बढ़िया होखे वाला बा, बहुत ही बढ़िया आ रहा बा। लेकिन पूरा के पूरा गाना आवे के इंतजार करब, काहे से कि कुंदन प्रीत गाना के लिखले बन, गाना के म्यूजिक दिले बन स्वर्गम आकाश। तो पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के आवाज़ में गाना बा, दू लोग के म्यूजिक दिले बन, जो कि आप लोग को बता देने स्वर्गम आकाश, और गीत दिले बन कुंदन प्रीत। तो बहुत ही बवाल और बहुत ही जबरदस्त होके वाला बा गाना। तो तू लोग भरपूर प्यार से बात देवत रहिए। बस टीजर आई रहा, सोचे कि तू लोग का बता दी, बस यही इतना बतावे खातिर वीडियो में आगे रही। तो मिला थे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।